आई जी तो ये ऐसे पकड़ ले हूँ। तो का करिए अब गेठिया किनखा से देवावी। सब दीदी तो राखी भेज दिलक है, छोट बहन और दीदी सब, लेकिन गेठिया देवावी किनखा से। तो यही से न कहियो कि जाहू सब ही रखिया बनवा लिया तब ऐसे ही रह, हाथ पर रख ले है, ऐसे हाथ पसार ले रही सब घड़िया, दिन भर पसार ले रहबा ना। अरे बांधी थी तो लगी था कि रोवाई आ रहा है। हाँ तो रो भाई, अपने करनी ना हो, बहनी के करनी ना हवा। बहनी ससुराल रहा थी, तोरा ना जाके चाह हलो, तो पैसा के चलते गेल हूँ ना, पैसवे के चलते ना गेल हूँ। तो पैसा के चलते न गेली कि तोहनी आधा कला कर लगा हो, जे चलते न गेली। हमनी काला कल्ला करबे जी, जब तू ही बढ़िया रवाऊ तो हमनी सबके कल्ला करे के दिन है ताई। हमनी जब भी बहन ही हाँ। जब तक लौट के नहीं भी बहनी से, तब तक तोहनी के मतपीरी समय लतो कि कौची कौची बहनी के सब लुटा देते। एक बार तू गेल हूँ कि देखता हूँ कि मत पीरी समय ले हमरा के का होले जे। थोड़ा रह दे, अब हम का हाँ करिए। तो भोग के भोग तो। अरे कहा ना कि देवे के चलते बहनी ही ना गेली, अब बहनी बेचारी तो कम से कम राखियो भेज देल थू, आ तू का भेजा हूँ तनी देखा तो ही, तनी भेजूं तो। भेज देबै, उ तोरा बता के ना भेजबै। अब भेज दिया हूँ, अगर नहीं भी भेजे लगी तू सोचित होता ना तो पक्का भेज दिया हूँ। जाना है ना, राखी के बन्हाई ना देवे से दलिद्रा हो बहे, देना चाहिए बहन के, कुछो दे हूँ देना चाहिए। अब वैसी हाथवा में पकड़ के अब बैठल रहा, हमरा तो बहुत बढ़िया लगी था, पकड़ के बैठल है ना, बैठल रहा।